प्रभु का महानामर धन्यवाद हो। प्रभु आम को अनुग्रह करी वर्षर शेष मास आज द्वितीय उपासनार दिन प्रभु आम को पवित्र प्रांगण मध्य ताहांकर उपासना निमंते सुंदर आह्वान प्रभु देले। तेणु प्रभुंकर पवित्र महानाम को धन्यवाद देवा सहित आज उपासना जोग देइथिबा समस्त को आज विशेष उपासना मध्य को स्वागत जनाए ख्रीष्ट प्रेमर नमस्कार जनाए समस्त को नमस्कार। हालेलुया हालेलुया प्रेज द लॉर्ड। आसंतु आमे निज निज को प्रभु ठारे समर्पण करिबा प्रार्थना करिबा। सदा प्रभु जे मंगलमय, सदा प्रभु प्रेममय, सदा प्रभु सर्वदा आमानकर मनोयोग्य अटंती, सदा प्रभु सबुबेले आमानक पई चिंता करते, सदा प्रभु सबुबेले आमानकर जत्न नेबा परमेश्वर। आज परि एक समयटी प्रभु जेतेबेले आमानक ए सुंदर सुजोग देले, आज परि एक समय आमे प्रत्येक को भिन्न भिन्न स्थान आकर्षण करी तांकरी पवित्र प्रांगण मध्य एकत्रित हेबाकू देले। आमे समस्ते प्रभुंक निकटवर्ती हेइथिबारु सेई परमेश्वरंकर धन्यवाद करिबा, सेई परमेश्वरंकर आराधना करिबा, सेई परमेश्वरंकर प्रशंसा करिबा, सेई परमेश्वरंकर गुणानुवाद करिबा। हालेलुया जीसस, हालेलुया जीसस, हालेलुया जीसस। धन्यवाद प्रभु, धन्यवाद प्रभु, धन्यवाद प्रभु। प्रभु तुमरी धन्यवाद दउछु, धन्यवाद दउछु। हालेलुया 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 हा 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 हालेलुया हा हा हालेलुया हा हा हालेलुया आमेन। सारी सृष्टि के मालिक तुम्ही हो, समस्त गाइबा। सारी सृष्टि के रक्षक तुम्ही हो, करते हैं तुझको सादर प्रणाम, गाते हैं तेरे ही गुणगान। सारी सृष्टि के मालिक तुम्ही हो, सारी सृष्टि के रक्षक तुम्ही हो, करते हैं तुझको सादर प्रणाम, गाते हैं तेरे ही गुणगान। हा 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 हालेलुया हा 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 हालेलुया प्रेज द लॉर्ड जीसस। हालेलुया जीसस। आमे समस्ते परमेश्वरंकर धन्यवाद करिबा, जो परमेश्वर आमानंको आज रही सुंदर सहभागिता देले, जो प्रभु आज आमानंको तांको पाए पृथक करि अछंती। हालेलुया जीसस। धन्यवाद प्रभु, धन्यवाद प्रभु। प्रेज द लॉर्ड जीसस। हालेलुया हा हा हालेलुया आमेन। प्रभु तुमरे धन्यवाद देउछु राजा, तुमरे धन्यवाद गौरव प्रशंसा करुअछु प्रभु। तुम्हें राजा मानकर राजा, प्रभु मानकर प्रभु, तुम्हें सैन्याधिपति सदा प्रभु, तुम्हें महान परमेश्वर प्रभु। तुमरे धन्यवाद गौरव प्रशंसा करुअछु प्रभु। तुमरी कृपा दृष्टि आमानक प्रति रखिल प्रभु। आमे अति दुर्बल हेले मध्य आमानकर दुर्बलतार तुम्हें छाड़ीदेल ना प्रभु। तुमरी कृपा दृष्टि आमानक प्रति रखी ओ प्रभु एपरि एक सुंदर दिन में तुमरी पवित्र प्रांगण मध्य आमानक एकत्रित होई तुमरी उपासना करबा पाई
ଦେଇଅଛ, ତୁମରି ଆରାଧନା କରିବା ପାଇଁ ଦେଇଅଛ, ତୁମରି ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେବା ପାଇଁ ଦେଇଅଛ, ତୁମ ନାମକୁ ଉଚ୍ଚରେ ସ୍ଥାପନ କରିବା ପାଇଁ ଦେଇଅଛ। ପ୍ରଭୁ ତୁମ ନାମର ଗୌରବ ହଉ, ତୁମ ନାମର ଗୌରବ ହଉ। ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା। प्रभु आज प्रत्येक आम तुम निकट को आसीअछु। ओ प्रभु आम जितेबले तुम निकट को आसु, ओ प्रभु आमने ओ प्रभु आमनकर मनर चिंता गुड़िक, आमनकर मनर प्रार्थना निवेदन गुड़िक ओ प्रभु तुमरी पाद तले रखिबा पाए, तुम निकट में आमनकर जो विश्वास भरोसा आशा रही प्रभु से उद्देश्य आम प्रत्येक तुम निकट को आसीअछु। प्रभु तुम्हें दया कर। मंडली जितेबले प्रभु तुम निकट अनेक प्रकार प्रार्थना विनती निवेदन नहीं प्रभु तुम निकट को आछंती प्रभु, प्रत्येक प्रार्थना तुम निकट में शुणा जाऊ। प्रत्येक विनती प्रार्थना तुमरी से स्वर्गीय सिंहासन निकट में सुग्राह हो प्रभु तुमरी मंगल एवं आशीर्वाद प्रत्येक प्रति बर्तु बोली प्रार्थना करुछु। जो माने प्रभु समस्या घिनी तुम निकट को आछंती, जो माने असुस्थता नहीं तुम निकट को आछंती, जो माने कौन प्रकार अशांत परिवेश मध्य थाई तुम निकट को आछंती, जो माने अभाव अनाटना नहीं ओ प्रभु तुमरी पाद तले प्रार्थना रखिबा पाई तुम निकट को आछंती। ओ प्रभु जो माने धन्यवाद देव देव तुम निकट को आछंती प्रभु, प्रत्येक प्रार्थना तुम निकट में शुणा जाए प्रभु तुमरी मंगल एवं शांति प्रत्येक बर्तु बोली प्रार्थना करुछु। प्रभु ये क्षुद्र मंडली को तुम्हें बहुल रूपे आशीर्वाद कर, मंडलीर प्रति परिवार को तुम्हें आशीर्वाद कर। अपरि प्रभु प्रति परिवार असुस्थ पीड़ित मान को तुम्हें दया कर सुस्थ कर प्रभु, तुम्हें दया कर प्रभु। आम विशेष कर प्रभु से सनु भौणी प्रभु तर परिवार सुंदर भाव में बढ़ुवा समय यौवन अवस्था प्रभु से भाई को तुम निकट को डाकिल प्रभु। प्रभु तुम निकट में आम विशेष कर से दुखी परिवार पर प्रार्थना करुछु। हठात जे परिवार मध्य एक दुख आसी पहुंची प्रभु, विशेष कर से दुखी परिवार पर प्रार्थना करुछु प्रभु। तुम्हें ही तांकर सहवर्ती परमेश्वर हुआ, से परिवार को तुम्हें शांति सांत्वना दियो, से परिवार चालक पालक और प्रभु से परिवार कर्ता हुई तुम्हें कढ़ई नियो प्रभु, तुम्हें दया कर प्रभु। मोर से भौणी मध्य जेपरी तांकर दुई पिलांक सहित प्रतिदिन चलने को पारिबे प्रभु, तुम्हें तांको शक्ति एवं सामर्थ्य प्रदान कर बोली प्रार्थना करुछु, तुम्हें दया कर प्रभु। से परी आम विशेष कर प्रार्थना करुछु प्रभु अनिता भौणी तांकर मध्य देह असुस्थता सकाशु प्रभु से माने मध्य प्रभु परिवार प्रार्थना लड़ीछंती प्रभु, तुम्हें दया कर। से भौणी को तुमर से अलौकिक हस्त छुई देले प्रभु, तुम नाम से सुस्थ हेबे प्रभु, तुमरी महिमा हेब प्रभु। से परी साहाय्य कर। आम विशेष कर प्रार्थना करुछु प्रभु चुमकी भौणीकर माँकर जो प्रभु गतकाली से प्रभु देह असुस्थ हो प्रभु से बाउला चाउला होते प्रभु, प्रभु जीशु सब को तुम्हें नियंत्रण करवा प्रभु, समस्त प्रकार असजणा विषय को सजाड़ा प्रभु, तुम्हें स्पर्श कले प्रभु तुम ठारे से सुस्थ हो प्रभु, तुम ठारे से बल पाइबे प्रभु, तुम ठारे प्रभु से परिवार तुमको धन्यवाद देवे, से अनुग्रह कर बोली प्रार्थना करुछु। से परी प्रभु मंडली मध्य अनेक असुस्थ पीड़ित मध्य अच्छा प्रभु, प्रत्येक को तुम्हें दया कर प्रभु। अनेक वृद्ध वृद्धा मान अच्छा प्रभु, से वार्धक्य अवस्था सकाशु प्रभु, से आंठू दरज सकाशु से बहुत कष्ट प्रतिदिन चलुवा बेले प्रभु तुम्हें से सहवर्ती परमेश्वर हुआ प्रभु, तुम्हें दया कर। मंडलीर समस्त परिवार को तुम निकट को आणुअछु प्रभु, प्रत्येक को बहुल रूपे आशीर्वाद कर प्रभु। आम विशेष धन्यवाद दूँ प्रभु आज उपासना परिचालना करने आम प्रभु क्रिश्चियनपुर महिला समिति आज उपस्थिति थिबारु सेमानकर प्रत्येकଙ୍କ ପାଇଁ धन्यवाद दूछु, सेमानकर आग्रह ପାଇଁ धन्यवाद दूछु, सेमानकर उद्योग ପାଇଁ धन्यवाद दूछु। आज सेमाने प्रभु आज समस्त उपासना परिचालना करिवे। पवित्र आत्मा परमेश्वर तुमरी पवित्र उपस्थिति दे प्रभु परिचालना रे, वाक्य रे, शास्त्र अध्ययन रे, गीत आराधना रे प्रभु प्रत्येकଙ୍କୁ तुम्हें व्यवहार कर प्रभु। आज विशेष उपासना आम प्रत्येकଙ୍କ ପାଇଁ प्रभु आशीर्वाद युक्त हेब। आज उपासना आम प्रत्येकଙ୍କୁ प्रभु तुमरी गौरव निमंते व्यवहृत होगाकू देव प्रभु, तुम्हें साहाय्य कर प्रभु, तुम्हें दया कर। आउ थे प्रभु निज निज को तुम ठारे समर्पण करुअछु। आज उपासना रे प्रभु आम प्रत्येक को प्रभु तुम्हें स्पर्श कर, तुमरी पवित्र उपस्थिति द्वारा मान को शक्तियुक्त कर प्रभु, तुम निमंते आम व्यवहृत हेबु प्रभु, तुम्हें साहाय्य कर। आरंभ शेष पर्यंत प्रभु तुम्हें सहवर्ती हुआ। महिमा प्रशंसा गौरव कर्तापण जुगे जुगे तुमरी हेउ। यीशुଙ୍କ नामରେ क्षुद्र प्रार्थना मागुअछु, आमेन। हालेलुया, हालेलुया। प्रभुंकर महत् नामर गौरव हो। आजिर उपासना परिचालना करने निमंते आमनकर क्रिश्चियनपुर क्रिश्चियन समाजर महिला समिति उपस्थित थिबारु सेमानंक निकटरे मो तरफरु एवं ए मंडली तरफरु कृतज्ञता एवं भक्तिपूर्ण नमस्कार जनाए।
ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଆମେ କରତାଳି ଦ୍ୱାରା ସ୍ୱାଗତ ଜଣାଇବା। ସେମାନଙ୍କର ଉପସ୍ଥିତି ଆମମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ବହୁତ ଉତ୍ସାହିତ କରିପାରିଛି। ତେଣୁ ସେ ସମିତିକୁ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁ ବହୁଳ ରୂପେ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ଏହି ସମୟରେ ମୁଁ ଅନୁରୋଧ କରିବି ବର୍ତ୍ତମାନ ସମୟଠାରୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନପୁର ମହିଳା ସମିତି ପରିଚାଳନା କରିବେ। ବାଇବଲ କୁହେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ବିବିଧ ଦୟା ସକାଶୁ ଆମେମାନେ ବିନଷ୍ଟ ହୋଇନାହୁଁ, କାରଣ ତାଙ୍କର କରୁଣା ଶେଷ ହୁଏ ନାହିଁ। ବର୍ତ୍ତମାନର ଦିନ ଓ ସମୟ ଭୟଙ୍କର, ଚାରିଆଡ଼େ ବନ୍ୟା, ବାତ୍ୟା, ରୋଗ, ଦୁଃଖ, ମୃତ୍ୟୁ, ଯୁଦ୍ଧ, ସରକାରଙ୍କର ନିୟମ କାନୁନ। ଯଦି ଆମେ ବଞ୍ଚିଛୁ ଓ ସୁସ୍ଥ ରହିଛୁ ତେବେ କେବଳ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦୟା ପାଇଁ ଏହା ସତ୍ୟ। ତେଣୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଚିର ନୂତନ, ଏହା ଆମ ଜୀବନର ସାକ୍ଷ୍ୟ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କ ମଧୁର ନାମରେ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନପୁର ମହିଳା ସମିତି ପକ୍ଷରୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ନମସ୍କାର ଜଣାଏ। ଆଜି ପ୍ରଭୁଙ୍କର ଅନୁଗ୍ରହରୁ କଟକ ଓଡ଼ିଆ ବ୍ୟାପ୍ଟିଷ୍ଟ ମଣ୍ଡଳୀ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନପୁର ମହିଳା ସମିତିକୁ ଏଲ୍ଏ ଚର୍ଚ୍ଚର ଉପାସନା କରିବା ପାଇଁ ସୁଯୋଗ ଦେଇଥିବାରୁ ମଣ୍ଡଳୀକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଆମ ମହିଳା ସମିତିର ଭଉଣୀମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଧନ୍ୟବାଦ ଜଣାଉଛି। ଆସନ୍ତୁ ଉପାସନା ଆରମ୍ଭ କରି ପ୍ରଭୁଙ୍କ ଚରଣ ତଳକୁ ଯିବା। ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ, ଆଜିର ଏ ସୁନ୍ଦର ଦିନ ନିମନ୍ତେ ତୁମକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି। ଆମେ ସମସ୍ତେ ତୁମର ପ୍ରେମ, ଦୟା, କ୍ଷମା ଓ ମଙ୍ଗଳ ଦାନ ନିମନ୍ତେ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ। ଆଜିର ଏ ସ୍ଥାନ, ପ୍ରତ୍ୟେକ ମୁହୂର୍ତ୍ତ ତୁମର ଦାସ ଦାସୀ ପ୍ରତ୍ୟେକ ଜଣକୁ ତୁମର ମୁଦ୍ରାଙ୍କ ଦିଅ। ତୁମର ବାକ୍ୟ ଦେଇ କଥା କୁହ। ଶୂନ୍ୟ ହସ୍ତରେ ଆସୁଛୁ ପ୍ରଭୁ, ପୂର୍ଣ୍ଣ ହୃଦୟରେ ତୁମ ଗୁଣ କୀର୍ତ୍ତନ ପ୍ରଶଂସା କରି ଫେରିଯିବାକୁ ସାହାଯ୍ୟ କର। ପ୍ରାର୍ଥନା ଶୁଣିଲ ବୋଲି ଧନ୍ୟବାଦ ଦେଇ ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ଏହି ଅଳ୍ପ ଭିକ୍ଷା ମାଗୁଛୁ, आमेन। आमे समस्ते गीत धन्यवाद के साथ समस्ते मिसी गाइबा। समस्ते आम महिला समितिर माँ माने सामना को आसबे एवं यही समस्ते मिसी ये गीतटी गाइबा।
धन्यवाद भौणी मैंने शास्त्र अध्ययन निमंते मनोनीत अंश आपण मैंने पाइबाकू पारिबे। लोकलिखित मंगल समाचार 14 पर्व 15 पदरु 24 पद पर्यंत। लुक 14 पर्व 15 पदरु 24 पदर पर्यंत। भौणी मधुस्मिता नायक को अनुरोध करुच्ची सेठाकू आसी वाक्य अध्ययन रे साहाय्य करिवे। आज मनोनीत शास्त्रांशटी आपण मैंने पाइबे लुक 14 पर्व 15 पदरु 24 पद। सेठारे एहीपरि लेखा जाए, ताहा शुणी ताहांको सहित भोजन रे बसिथिबा लोकमानक मध्यरु जणे ताहांको कहिले, जेउ लोक ईश्वरको राज्य रे भोजन करिबो से धन्य। किंतु से तांको कहिले, जणे व्यक्ति रात्र समय रे महाभोज देबाको इच्छा करी अनेकंकु निमंत्रण कले, आउ भोजनर समय उपस्थित हुंते से निमंत्रित लोकमानक निकटकू आपणा दासकू पठाई कहिले, आपण माने आसंतु, कारण समस्त प्रस्तुत हेलाणी। किंतु समस्ते एकमतरे प्रार्थना करबाकू लागिले। प्रथम जन ताहाकू कहिला, मु खंडे खेत किणी अछि, मोते ताहा देखिबाकू पड़िबो। अनुरोध करे मु क्षमा पाई अछि बोली मने कर। आउ जणे कहिला, मु 5 हळ बळद किणी अछि, आउ मु सेमानकू परीक्षा करबाकू जाउअछि। अनुरोध करे मु क्षमा पाई अछि बोली मने कर। अन्य जणे कहिला, मु विवाह करिअछि, तेणु जाई पारु नाही। पुणी सेही दास आसी आपणा प्रभुंकु सेही सबु जणाइला। सेथिरे गृहकर्ता क्रोधान्वित होई आपणा दासकू कहिले, शीघ्र नगरर दाण्ड ओ गଳିगुड़ीकू जाई दरिद्र, पंगु, अंध ओ खंजमानकू एठाकू घेनी आस। परे सेही दास कहिला, हे प्रभु, आपणक आज्ञानुसार करा जाइछि, तथापि आहुरी स्थान अछि। सेथिरे प्रभु सेही दासकू कहिले, राजदंड ओ गछ मूलकू जाई मोर गृह जेपरि पूर्ण हुए सेथिपाई लोकमानकू आसीबा पई बळाओ। जेणु मु तुम्भमानकू कहुअछि, सेही निमंत्रित लोकमानक मध्यरु केही मोर भोजर आस्वाद पाइब नाही। आमेन। प्रभु एही पठित शास्त्रांश उपरे आशीर्वाद करंतु। धन्यवाद भौणी। गौरव प्रशंसा ए गीतटी आम समस्ते मिसिकी गाइबा। भौणी माने समस्त सामना को आसबे, से समय दान संग्रह करा जिवो। तापरे भौणी पुष्पलता नायक को अनुरोध करे से आसी वाक्य दान रोगी दुखी प्रत्येक परिवार निमंते प्रार्थना करिवे।
धन्यवाद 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 दौचु प्रिय प्रभु तुमर अशेष अनुग्रह एवं दया पाई। हाँ प्रभु तुम्हें राजा मानकर राजा प्रभु मानकर प्रभु देव मानकर देव प्रभु केते प्रेम तुम्हें आमको कल प्रभु से आम पाई प्रभु आमको से शैतान पाशर रक्षा करने तुम्हें स्वर्ग सुख तेजिल प्रभु आम पाई से क्रूसरे प्रभु संपूर्ण रूपे तुम्हें मो पाई पुणी आम प्रत्येक बड़ी हेल प्रभु से धन्यवाद दबा संगे संगे प्रभु जो आह्वान जो चैलेंज आमको देच प्रभु आमको साहाय्य कर तुम पाई समर्पित जीवन काटिया प्रभु संपूर्ण तुम हवापाई प्रिय प्रभु यही वर्षर शेष समय तुम्हें आमको पहुँचाइच ता तुमर अनुग्रह दान प्रभु से नम्र भाव मुंड नुई धन्यवाद करुचु प्रभु आज आम प्रत्येक को जीवित मानक मध्य स्थान देच धन्यवाद दौचु प्रभु आज एले चर्च रे प्रभु तुम्हें आमको उपासना करने सुजोग देल कारण प्रभु तुमर अनुग्रह नहेले आमे आसीपार न था से धन्यवाद दौची प्रभु तुमर प्रशंसा पाई तुम गौरव पाई प्रभु प्रिय प्रभु यही वर्ष शेष को विदाय देवा समय रे प्रभु निज निज को तुम हाथ में समर्पण करुछु प्रभु आमर समस्त दोष दुर्बलता क्षमा दे प्रभु आमको तुम्हें साहाय्य कर प्रभु तुम से अनंत पथरे जीवाई प्रभु साहाय्य कर प्रभु आम प्रत्येक जीवन को साक्ष्य बहनकारी जीवन कर बोली प्रार्थना करुचे एत प्रभु जो दासी वाक्य देवे
ତାଙ୍କୁ ତୁମ ହାତରେ ସମର୍ପଣ କରୁଛି। ଆଏ ମୋର ପବିତ୍ର ଆତ୍ମା ଈଶ୍ୱର, ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ତୁମେ ତାଙ୍କୁ ଆବର ପ୍ରଭୁ। ସେ ନୁହନ୍ତି ମାତ୍ର ପିତା, ତୁମେ ଆମ ସହିତ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କ ସହିତ କଥା କୁହ ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି। ତୁମର ଉପସ୍ଥିତି ଦିଅ, ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କ ଉପସ୍ଥିତି ପ୍ରଭୁ ଦିଅ। ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁ, ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି ଆମର এই ସଂଗୃହୀତ ଦାନ ପାଇଁ ପ୍ରଭୁ। ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁ, এই ଦାନକୁ ସମସ୍ତ ତ ତୁମେ ଆମକୁ ଦେଇଛ। ଏ ଯେଉଁ କ୍ଷୁଦ୍ର ଦାନ ଆମେ ତୁମ ପାଖକୁ ଆଣିଛୁ ପ୍ରଭୁ। ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁ, ତାହାକୁ ଆଶୀର୍ବାଦ କର, ପୁଣି ତାହାକୁ ତୁମ ରାଜ୍ୟ ଧାର୍ମିକତା କାର୍ଯ୍ୟରେ ବିନିଯୋଗ କର ବୋଲି ଆମେ ତୁମଠାରୁ ଏ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛୁ। ଏତେବେଳେ ପ୍ରଭୁ ସେ ସଭାର ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ନିଜେ ନିଜେ ପ୍ରତ୍ୟେକ ତୁମ ହାତରେ ସମର୍ପଣ ହେଉଛୁ ପ୍ରଭୁ। ତୁମେ ଆମକୁ ଦୟା କର। ପ୍ରାର୍ଥନା ଶୁଣିଛ, ଧନ୍ୟବାଦ ଦେଇ ହଁ ପ୍ରଭୁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ଏହି ମଣ୍ଡଳୀର ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କର। ଅନେକ ରୋଗୀ ଦୁଃଖୀ ଅଛନ୍ତି ପ୍ରଭୁ, ତୁମେ ସେମାନଙ୍କ ଉପରେ ତୁମର ହସ୍ତ ବିସ୍ତାର କର ବୋଲି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି। ପ୍ରାର୍ଥନା ଶୁଣିଛ, ହଁ ପ୍ରଭୁ ଉତ୍ତର ଦେଇଛ ବୋଲି ବିଶ୍ୱାସରେ ଧନ୍ୟବାଦ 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 କରି ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ମାଗିଲୁ, ଆମେନ୍। ବର୍ତ୍ତମାନ ବାକ୍ୟ ମଧ୍ୟକୁ ଯିବା। ପ୍ରଭୁଙ୍କର ପ୍ରିୟ ଓ ମନୋନୀତ ଦାସୀ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନପୁର ମହିଳା ସମିତିର ସେକ୍ରେଟାରୀ ମିସ୍ ନନ୍ଦିକା ନାୟକଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ନିମନ୍ତ୍ରଣ କରୁଛି ଏଠାକୁ ଆସିବେ ଏବଂ ଆଜିର ଆତ୍ମିକ ଆହାର ଆମମାନଙ୍କୁ ଦେବେ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କର ମଧୁର ନାମରେ ମଣ୍ଡଳୀକି ଧନ୍ୟବାଦ ଦେବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଆଜିର ଉପସ୍ଥିତ ଭାଇ ଭଉଣୀମାନଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଜଣାଉଛି। ମୋର ବୋଧେ ଏଠିକି ଆସିବାର ଆଜିକି ତୃତୀୟ ଥର ହେଲା। ଆଉ ଏ ମଣ୍ଡଳୀ ସହିତ ମୁଁ ଟିକେ ଓତପ୍ରୋତ ଭାବରେ ଜଡ଼ିତ, କାରଣ ଆମେ ଏଠି VBS କରିଥିଲୁ, ମଣ୍ଡଳୀର ବହୁ ଜଣ ଆସିଥିଲୁ, ଆଉ ମୁଁ ବି ମଧ୍ୟ ଥିଲି। ସକାଳୁ ଆସିଥିଲୁ, ଆମେ 5ଟା ବେଳେ ଗଲୁ, 4ଟା 5ଟା ବେଳେ। ତେଣୁ ଏ ମଣ୍ଡଳୀର ଯେଉଁ ଭାଇ ଆମମାନଙ୍କୁ ବାଜାରେ ସାହାଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ସେ ସବୁବେଳେ ଆମମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତି, ଆଜି ବୋଲି ନୁହେଁ। ଆଉ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛି ଯେ ଆମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଆମର ମାଗୁଣୀ ଭାଇ ମଧ୍ୟ ଉପସ୍ଥିତ ରହିଛନ୍ତି। ଯେତେବେଳେ ଆମେ ବାକ୍ୟକୁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ପ୍ରଭୁ ଆମ ସହିତ କ'ଣ କଥା କହିବେ, ଆମେ ନିଜ ନିଜକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କେମିତି କରିବା, ପଦିଏ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁ, ତୁମର ଉପସ୍ଥିତି ଦିଅ ପ୍ରଭୁ। ଆମେ ତ ଅଯୋଗ୍ୟ, ତୁମେ ଯେଉଁମାନଙ୍କୁ ଆହ୍ୱାନ କରିଛ ସେମାନେ ଏଠାକୁ ଆସିଛନ୍ତି ପ୍ରଭୁ। ଆଜି ପ୍ରତ୍ୟେକ ଜଣକୁ ତୁମ ଚରଣ ତଳେ ସମର୍ପଣ କରୁଛି। ମୁଁ କହିବିନି କଥା, ପ୍ରଭୁ ତୁମେ କଥା କୁହ, କାରଣ ପ୍ରଭୁ ତୁମର ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କ ଚରଣରେ ଆମମାନଙ୍କୁ ଚାଳିତ କର। ତୁମ ଶକ୍ତିରେ ଆମମାନଙ୍କୁ ଶକ୍ତିଯୁକ୍ତ କର, ତୁମ ଜ୍ଞାନରେ ଆମମାନଙ୍କୁ ଜ୍ଞାନୀ କର, କାରଣ ପ୍ରଭୁ ଆମେ ଧୂଳି ମାତ୍ର, ତୁମେ ଆମମାନଙ୍କୁ ସ୍ପର୍ଶ କରିଛ। ତୁମେ ତୁମର ରକ୍ତ ଦେଇ ଆମମାନଙ୍କୁ କିଣିଛ ପ୍ରଭୁ। ଏ ବାକ୍ୟ ଜୀବନ୍ତ ବାକ୍ୟକୁ ଭାଙ୍ଗିବାରେ ମୋତେ ସାହାଯ୍ୟ କର, ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କର। ଆମର କର୍ଣ୍ଣକୁ ଉନ୍ମୁକ୍ତ କର, ଆମମାନଙ୍କର ବାକ୍ୟ ବୁଝିବା ନିମନ୍ତେ ପ୍ରତ୍ୟେକର କର୍ଣ୍ଣକୁ ଖୋଲିଦିଅ। ସବୁ ନିବେଦନ ପ୍ରାର୍ଥନା ଶୁଣିଲ, ଧନ୍ୟବାଦ ଦେଇ ପ୍ରିୟ ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ମାଗୁଅଛି, ଆମେନ୍। ଯେତେବେଳେ ଆମେ ଗୋଟିଏ କଥା ଚିନ୍ତା କରୁଛୁ, ସମସ୍ତଙ୍କର ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଘରକୁ କାର୍ଡ଼ ଆସେ। କି କାର୍ଡ଼? ନିମନ୍ତ୍ରଣ କାର୍ଡ଼। ମୋର ମଧ୍ୟ ଏ ମଣ୍ଡଳୀକି ଆସିବା ପାଇଁ ଗୋଟିଏ ନିମନ୍ତ୍ରଣ କାର୍ଡ଼ ଆସିଲା। ଯେତେବେଳେ ସେ କାର୍ଡ଼ଟି ଆସିଲା, ମୁଁ ଦେଖିଲି ଆମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନପୁର ମହିଳା ସମିତି ଆଉ ମୋ ନାଁରେ କାର୍ଡ଼ଟି ଆସିଲା। ମୁଁ ଦେଖିଲି, ମୋର ଏଇଟା କହିବାର ଅର୍ଥ, ମୁଁ ଆମ ସମିତିରେ ପକେଇଲି ଆମମାନଙ୍କୁ ଏଇ LA ଚର୍ଚ୍ଚକୁ ଯିବାକୁ ଗୋଟେ ନିମନ୍ତ୍ରଣ ଆସିଛି। ଆଉ ସମସ୍ତେ ବହୁତ ଖୁସି ହେଲେ, ନିଶ୍ଚୟ ଯିବେ। ଆମେ 15 ଜଣ ବାହାରିଲୁ ଯିବା ପାଇଁ, ଆଉ ସମସ୍ତଙ୍କ ଲିଷ୍ଟ ବି ମୁଁ ଲେଖିଲି।
କିନ୍ତୁ କିଛି କାର୍ଯ୍ୟବଶ 2 ଜଣ ଭଉଣୀ ଆସିପାରିଲେନି। ଆମେ ଆଜି 13 ଜଣ ଆସିଛୁ, କିନ୍ତୁ 2 ଜଣ ଭଉଣୀ ଯେଉଁ ଆସିପାରିଲେନି ସେମାନଙ୍କର ଅତି କିଛି ଜରୁରୀ କାର୍ଯ୍ୟ ସକାଶେ ଆସିପାରିଲୁ ନାହିଁ। ତେଣୁ ଏଇ ଯେଉଁ ନିମନ୍ତ୍ରଣ ମୁଁ କାହିଁକି କହିଲି, ଏ ନିମନ୍ତ୍ରଣ ପ୍ରଭୁଙ୍କର ନିମନ୍ତ୍ରଣ। ପ୍ରଭୁ ଯଦି ନିମନ୍ତ୍ରଣ ଆମକୁ କରିନଥାନ୍ତେ ଏ ସ୍ଥାନକୁ, ଆଜି ମଧ୍ୟ ଆମେ ଉପସ୍ଥିତ ହୋଇପାରିନଥାନ୍ତୁ। ଆଜିର ବାକ୍ୟ ଆଜି ଆମମାନଙ୍କୁ କ'ଣ କହୁଛି ଆମେ ଦେଖିବା, ସମସ୍ତେ କାଢ଼ିବା ଲୁକ 14। ତାହା ଶୁଣି ତାହାଙ୍କ ସହିତ ଭୋଜନରେ ବସିଥିବା ଲୋକମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଜଣେ ତାହାଙ୍କୁ କହିଲେ, ଯେଉଁ ଲୋକ ଈଶ୍ୱରଙ୍କ ରାଜ୍ୟରେ ଭୋଜନ କରିବ ସେ ଧନ୍ୟ। କିନ୍ତୁ ସେ ତାହାଙ୍କୁ କହିଲେ, ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ରାତ୍ର ସମୟରେ ମହାଭୋଜ ଦେବାକୁ ଇଚ୍ଛା କରି ଅନେକଙ୍କୁ ନିମନ୍ତ୍ରଣ କଲେ। କ'ଣ ୱାର୍ଡ଼ ଲେଖା ହେଇଛି? ନିମନ୍ତ୍ରଣ କଲେ, ଇନଭାଇଟ୍ କଲେ, ନିମନ୍ତ୍ରଣ କଲେ। କେଉଁ ସମୟରେ ନିମନ୍ତ୍ରଣ କଲେ? ରାତ୍ର ସମୟରେ ନିମନ୍ତ୍ରଣ କଲେ। ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ହେଉଛନ୍ତି ଆମମାନଙ୍କର ଈଶ୍ୱର। ନିମନ୍ତ୍ରଣ କଲେ, ସମୟ ଦେଲେ। ଯେତେବେଳେ କାର୍ଡ଼ଟି ଆମ ହାତରେ ଆସେ, ଆମେ କେଉଁ ଘର ଲୋକଙ୍କୁ ଦେଖିଲୁ ରାତିରେ ଡାକିଛନ୍ତି ନା ଦିନରେ ଡାକିଛନ୍ତି? ପ୍ରତ୍ୟେକ ଦେଖିଲୁ ରାତିରେ ଡାକିଛନ୍ତି ନା ଦିନରେ ଡାକିଛନ୍ତି? ନାଇଁ ନାଇଁ ନାଇଁ, ଆମକୁ ରାତିରେ ଡାକିଛନ୍ତି। ରାତିରେ ଆମମାନଙ୍କର ଈଶ୍ୱର ନିମନ୍ତ୍ରଣ ଜଣେଇଲେ। କାହିଁକି ରାତ୍ରରେ ଜଣେଇଲେ? ଆମେ ଚିନ୍ତା କରିବା, ଜଗତର କାର୍ଯ୍ୟ ଆମେ ଦିନରେ କରୁ। ଜଗତର କାର୍ଯ୍ୟ ଦିନ ଅବସାନ ବା ଦିନ ଯେତେବେଳେ ସରିଯାଏ, ରାତ୍ର ଆସେ, ସେ ରାତ୍ର ସମୟରେ ନିରୋଳାରେ ଆମେ ଯେତେବେଳେ ବସୁ, ଦିନ ଯାକର ହିସାବ ଆମ ମନ ଭିତରେ ରହେ। ଦିନ ଯାକର ହିସାବ ଯେତେବେଳେ ଆମ ମନରେ ରହେ, ସେହି ସମୟରେ ଆମେ ଚିନ୍ତା କରୁ, ଆଜି ଦିନ ସାରା ମୁଁ କ'ଣ କରିଛି, ଦିନ ସାରା ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ କେତେ ସମୟ ଦେଇଛି, ଦିନ ସାରା ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ କେଉଁ କେଉଁ କାର୍ଯ୍ୟ କରିଛୁ। ପ୍ରଭୁ ଆଜି ଆମ ହିସାବ ନେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ପ୍ରଥମ ଆମେ ରାତ୍ର ସମୟରେ ପ୍ରଭୁ ଆମକୁ ନିମନ୍ତ୍ରଣ ଜଣାଉଛନ୍ତି। ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ। ପ୍ରଭୁ ଆଜି ମଧ୍ୟ ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ କଥା କହୁଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ପ୍ରତିଟି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଆମ ସହିତ କଥା କହୁଛନ୍ତି। ତେଣୁ ପ୍ରଭୁ ଡାକିଲେ, ନିମନ୍ତ୍ରଣ ଜଣାଇଲେ। କାହାକୁ ଦେଲେ? ପ୍ରଥମ ବ୍ୟକ୍ତି କିଏ ଥିଲା? ଦେଖ, ଆମେ ଦେଖିବୁ 18 ପଦରେ ଲେଖା ହେଇଛି, ସେ କ'ଣ କଲା? ଜଣକୁ ଡାକିଲା। ପ୍ରଥମ ଜଣ ତାଙ୍କୁ କହିଲା, ମୁଁ ଗୋଟିଏ କ୍ଷେତ କିଣିଛି। କ୍ଷେତ ହେଉଛି ଜଗତର କ୍ଷେତ, ଅନେକ ଜଗତର କ୍ଷେତ। ମୁଁ ଏ ଜଗତ ଛାଡ଼ିକି ଯାଇପାରିବିନି ପ୍ରଭୁ, ମୁଁ ଜଗତର ଗୋଟେ କ୍ଷେତ କିଣିଛି। ଆଜି ଆମେ କେତେ ପ୍ରକାର କ୍ଷେତ କିଣୁଛୁ। ଆମେ ଜଗତରେ ନାନା ପ୍ରକାର ସମସ୍ୟାରେ ରହିଛୁ। ମୁଁ କାହିଁକି କହିଲି ଯେ ଆମେ ଆଜି ଆମମାନଙ୍କର ଭଉଣୀମାନଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ଆକର୍ଷଣ କଲେ, ମନୋନୀତ କଲେ, ତୁମେ ଯାଅ, ତାଙ୍କର କ'ଣ ଘରେ କାମ ନାହିଁ? ଯଥେଷ୍ଟ କାମ। ପ୍ରଭୁ ନିମନ୍ତ୍ରଣ ଜଣାଇଲେ, ଆସ। ପ୍ରଭୁ କହିଲେ ଆସ। ତାପରେ ଲେଖା ହେଇଛି, ପ୍ରଥମ ଜଣ କହିଲା ମୁଁ କ୍ଷେତ କିଣିଛି, ମୁଁ ଯାଇପାରିବିନି। ଦ୍ୱିତୀୟ ଜଣକ କ'ଣ କହିଲା? ମୁଁ 5 ହଳ ବଳଦ କିଣିଛି। ଆରେ ବଳଦ କିଣିଛୁ? ନିଶ୍ଚୟ ଗାଁ ଲୋକ ହେଇଥିବ। ଯେତେବେଳେ ବଳଦ କରେ, ସେତେବେଳକୁ ତାକୁ ମୋତେ କ'ଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ? ପରୀକ୍ଷା କରିବାକୁ ପଡ଼ିବ। କି ପ୍ରକାର ପରୀକ୍ଷା? ଗୋଟିଏ ବଳଦମାନଙ୍କର ଗୋଟେ ଟେଷ୍ଟ ଥାଏ, ଯେଉଁଗୁଡ଼ିକ ଖୁରା ଗୁଡ଼ିକ ତାଙ୍କର, ସେମାନେ ଗାଁ ଲୋକମାନେ ଯେତେବେଳେ ବଳଦ କିଣନ୍ତି, ସେମାନେ ଗୋଟିଏ ଖୁରାକୁ ଆଗେ ଟେଷ୍ଟ କରନ୍ତି। ସେ ବାଲି ଉପରେ ସେଇ ଯେଉଁ ମାଟିକୁ ଧସିକି ଯାଇପାରିବ କି ନାହିଁ। ତେଣୁ ମୋର ସମୟ ନାହିଁ, ମୁଁ ଯାଉଛି ବର୍ତ୍ତମାନ ମୋର ସେଇ ବଳଦମାନଙ୍କୁ ପରୀକ୍ଷା କରିବା ପାଇଁ। ନା ପ୍ରଭୁ, ମୁଁ ସେ ନିମନ୍ତ୍ରଣ ପତ୍ର ଗ୍ରହଣ କରିପାରିବି ନାହିଁ। ପ୍ରଭୁ ତାକୁ କ'ଣ କଲେ? ସବୁ ଶୁଣିଲେ। ତେଣୁ ସେ ବଳଦ ପରୀକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଚାଲିଗଲା। ଦ୍ୱିତୀୟ ବ୍ୟକ୍ତି କ'ଣ କହିଲା? ତୃତୀୟ ବ୍ୟକ୍ତି କହିଲା, ମୁଁ ବିବାହ କରିଛି, ମୁଁ ଯାଇପାରିବିନି, ମୁଁ ବିବାହ କରିଛି, ନୂଆ ବାହା ହେଇଛି, ତେଣୁ ମୁଁ ଆମୋଦ କରିବି, ମୁଁ ତାହା ସହିତ ବୁଲିବି, ଅୟସ କରିବି, ମୁଁ ବଜାର ଯିବି, ମୁଁ କିଣାକିଣି କରିବି।
मोर स्त्री पे मु समय देवी प्रभु मु तुम पे समय दे पारि नहीं प्रभु। आज से मध्य मना करदेला जेतोळे एई व्यक्ति विशेष गुड़ी को से माने रिजेक्ट करुचंती सेतोळ को आमार प्रभु कौन कहले क्रोधान्वित हो गले। कौन है मु तांको सबु बेले साहाय्य करी आसीची मु तांको प्रतिटी मुहूर्त तांकर वाक्य देई तांको कथा कहली सुंदर सुंदर मधुर वाक्य देली किंतु से माने आज मोर निमंत्रण को प्रत्याख्यान करदेले रिजेक्ट करदेले क्रोधान्वित हो गले। आमर प्रभु रागी गले क्रोधान्वित हो गले कहले जाओ तांकर लोक मान को कहले जाओ तुम्हें कोठी गछ मूल रे पड़ी रही से अंध खंज दरिद्र पंगु एई मान को खोजो। आज वर्षर हिसाब प्रभु आमठू मागुचंती जेतेबेले आमे जनवरी मास 2024 जनवरी मास रे केते शपथ करथिले प्रभु मु एई वर्ष तुमरी पई उपयुक्त फल फलिबी मु ईश्वरंकर वाक्य कहिबी तुमर लोक मान जो माने जानी नाहंती से मान को तुमर वाक्य कहि मु आनिबी प्रभु। किंतु प्रभु कहउचंती तू कौन कलु मते प्रत्याख्यान करदेलु मते रिजेक्ट कलु तेणु तुम्हें जाओ। यही भली लोक माने गछ मूल पड़ी रही गछ मूल पड़ी रही दरिद्र अंध पंगु खंज एमाने कौन से माने प्रभु जीशुंकर वाक्य शुणी नाहंती से माने जानी नाहंती जीशु किए जानी नाहंती परित्राण कौन जानी नाहंती से माने केमिति ग्रहण करिवे। जाओ सेई मानक पाखरे तुमे तुमर वाक्य कुह आ से मान को मोर भोज को निमंत्रण कर आ से माने आसीबे मोर भोज ग्रहण करिवे मोर आस्वाद पाइबे। आज आमान को जीवन रे प्रभु अनेक स्वाद दौचंती अनेक कथा कहउचंती अनेक आमाने को भौणी माने अनेक साक्ष्य दौचंती से साक्ष्य होची निमंत्रण ग्रहण करिवार भोजर अंशी हवा भोजर अंशी हवा। प्रभु कहउचंती जाओ शेष रे कौन लिखि आमे अनेक समय पढ़ीचु बाइबल रे प्रथम लोक कौन हब शेष लोक प्रथम हब अनेक आहूत अल्प मनोनीत। आज प्रभु आमान को गोटे कथा कहउचंती या द्वारा आमान को एई वर्ष सरी सरी आसला आमे 11 मास काटिकी 12 मासरे पहुँचीचु 12 मासरे पहुँचीचु गोटे आमे दिन आम पाई गोटे जुग भली लगुच। प्रभु यही दिन में प्रभु पचारुचंती रात्र समय तू मो पाई को मान को कथा कहिचु तू मो पाई को मान को साक्ष्य देइचु कि प्रभु मु किछि करिनी। जदि माथ्यू 25 आमे पढ़िबा मु भी पढ़ुनी माथ्यू 25 लिखाई तोड़ा आमे से तोड़ा गुड़ी का उदाहरण देखिबू जने व्यवसायी कौन देगी गले से तोड़ा गुड़ी को आमे से तोड़ा गुड़ी को जदि आमे चिंता करिबू प्रभु तुमे मो हाथ रे केते तोड़ा देइछ मु ताको द्विगुणित करिछि कि ना प्रभु मु किछि करि पारिनी। प्रभु का कतिरे आमे कौन निखास दबो। आज प्रभु यही गोटे कथा कहउचंती हे मोर पुओ हे मोर झियो तते मु निमंत्रण जनाऊँगी तते मु कथा कहूची तू मो पई तोर साक्षी हे पारिबु कि ना प्रभु मु एई भली जगतर कथा जगतर चर्चा जगतर आलाप रे मु माती रही प्रभु मु तुमको रिजेक्ट करी देइछि। तेणु प्रभु सेतेबेले कहबे तू जा कोठिके जा नरकानल रे प्रज्वलित रे तू पड़िबू। आज आमे से लाजारंकर जीवन को देखिबू धनी लाजार जीवन लाजार कोठी थिला छटपट होउथिला कलबल होउथिला देह सारा घा थिला किंतु धनी आराम रे थिला
ଯେତେବେଳେ ସେଇ ଧନୀଟି ଆରାମରେ ରହିଛି, ମୃତ୍ୟୁ ପରେ ସେ ଦେଖୁଛି ଲାଜାର ଅବ୍ରାହ୍ମଙ୍କ କୋଳରେ ବସିଛି, କିନ୍ତୁ ସେ ନିଆଁରେ କଲବଲ ହେଉଛି। ପ୍ରଭୁ ସେଇ ନିଆଁର କଲବଲରୁ ତୁମେ ଆମମାନଙ୍କୁ ଉଦ୍ଧାର କର। ତୁମେ ଆମମାନଙ୍କୁ ବର୍ଷ ସାରା ଦେଲ, ଆମେ ସେଇ ବର୍ଷ ସାରା ହିସାବ ତୁମକୁ କ'ଣ ଦେଇପାରିଛୁ କି? ରାତ୍ର ସମୟରେ ଆମମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କ କତିରେ ଯେତେବେଳେ ନିଜକୁ ସମର୍ପଣ କରୁ, ସେତେବେଳେ ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି, ତୁ ମୋର ନିମନ୍ତ୍ରଣକୁ ଗ୍ରହଣ କରିଛୁ କି? ପ୍ରଥମେ 3ଟି ଆମେ ନିମନ୍ତ୍ରଣ ଦେଖିଲୁ, ତାପରେ ଆକ୍ସେପ୍ଟ, ଆଉ ଗୋଟେ ହେଉଛି ରିଜେକ୍ଟ। ଆମେ ଗ୍ରହଣ କରିବୁ, ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରତ୍ୟାଖ୍ୟାନ କରିବୁ। ଆମକୁ ପ୍ରଭୁ 2ଟି ଦେଉଛନ୍ତି, ମନୋନୀତ କର। ଆଜି ତୁ ମୋତେ ଆକ୍ସେପ୍ଟ ଗ୍ରହଣ କରିବୁ ନା ରିଜେକ୍ଟ କରିବୁ? କେଉଁଭଳି? ଯେଉଁମାନେ ବିବାହିତା, ସେ ଯେଉଁ କହିଲା ମୁଁ ବିବାହ କରିଛି ପ୍ରଭୁ, ମୁଁ ଯାଇପାରିବିନି, ରିଜେକ୍ଟ କରିଦେଲା। ମୁଁ 5 ହଳ ବଳଦ କିଣିଛି ପ୍ରଭୁ, ମୁଁ ତୁମ ସାଙ୍ଗରେ ଯାଇପାରିବିନି, ସେ ବି ରିଜେକ୍ଟ କରିଦେଲା। ମୁଁ କ୍ଷେତ କିଣିଛି, ମୋତେ ତାକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ, ସେ ବି ରିଜେକ୍ଟ କଲା। ପ୍ରଭୁ କ'ଣ କହିଲେ ଶେଷରେ? ତୁ ମୋ ଭୋଜର ଆସ୍ୱାଦ ପାଇବୁ ନାହିଁ। ଏଇଟା ପ୍ରଭୁ ଯାଚୁଛନ୍ତି, ଆମମାନଙ୍କୁ ମହାଭୋଜକୁ ନିମନ୍ତ୍ରଣ କରୁଛନ୍ତି। କେତେ ସୁନ୍ଦର ବିଷୟ, କେତେ ସୁନ୍ଦର କଥା। ଆଜି ଆମେ ଡିସେମ୍ବର ମାସର ଆଜି 8 ତାରିଖରେ ପହଞ୍ଚିଲୁଣୁ। ଆଉ ଆମ ହାତରେ ଏଇ ବର୍ଷ ସରିବା ପାଇଁ 22ଟି ଦିନ ଅଛି। ସରିଗଲେ ପୁନର୍ବାର ପୁଣି ଶପଥ ଆରମ୍ଭ ହେବ, ଯେଉଁ କଥାକୁ ସେଇ କଥା। ପ୍ରଭୁ ଅନୁଗ୍ରହକାରୀ ପରମେଶ୍ୱର, ପ୍ରଭୁ କେତେ ଅନୁଗ୍ରହ କରୁଛନ୍ତି। ତାଙ୍କ ଅନୁଗ୍ରହରେ ଆମେ ବଞ୍ଚିଛୁ, ତାଙ୍କ ଅନୁଗ୍ରହରେ ଆଜି ଆମେ କଥା କହୁଛୁ। ଆଜି ଯଦି ଆମେ ଏଇ ଗୃହକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରୁଛୁ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଅନୁଗ୍ରହ ନଥିଲେ ଆମେ କରିପାରନ୍ତୁ ନାହିଁ। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ ପରେ ଅନୁଗ୍ରହ ଢାଳି ଦେଉଛନ୍ତି। ଆଜି କ'ଣ କହୁଛନ୍ତି? ଏ ବୃକ୍ଷକୁ ହାଣି ଦିଅ, ଅଫଳନ୍ତି ବୃକ୍ଷ ଆଉ ରଖନି। ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି ଏଇ ବର୍ଷ ବି ତାକୁ ସମୟ ଦିଅ, ଏଇ ବର୍ଷ ମଧ୍ୟ କାଳେ ଫଳିବ, କାଳେ ମୋତେ ଗ୍ରହଣ କରିବ। ଆମେ ପ୍ରଥମ ଦେଖିଲୁ ନିମନ୍ତ୍ରଣ, ଦ୍ୱିତୀୟ ଦେଖିଲୁ ଆମମାନଙ୍କର ଗ୍ରହଣ, ତୃତୀୟ ଆମର ପଏଣ୍ଟ ହେଉଛି ପରିତ୍ରାଣ, ସାଲଭେସନ୍। ଯିଏ ଗ୍ରହଣ କଲା, ଯିଏ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ହୃଦୟ ମଧ୍ୟରେ ନିଜର ସ୍ୱୀକାର କଲା, ସେ ପରିତ୍ରାଣ ପାଇଲା। ଆଉ ପରିତ୍ରାଣ ପାଇଲା ପରେ ସେଇ ଭୋଜର ଅଂଶୀ ହେଇପାରିଲା, ଭୋଜର ଅଂଶୀ ହେଇପାରିଲା। ଆଜି ଜଗତରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଲୋକ ଅଛନ୍ତି, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଚିନ୍ତାଧାରା ନେଇ ପ୍ରଭୁ ସେମାନେ ଗତି କରୁଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ କହୁଛନ୍ତି ସମସ୍ତ ଚିନ୍ତା ତୋର ମୋ ଉପରେ ପକା, ମୁଁ ତାହା ସମ୍ଭାଳିବି। ଆମେ ଜଗତର ଚିନ୍ତାରେ, ଜଗତର ଆସକ୍ତିରେ, ଜଗତର ମୋହମାୟାରେ ଏମିତି ଭାବରେ ଛନ୍ଦି ହେଇଛୁ, ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖକୁ ଆସିପାରୁନୁ। ମୁଁ ଗୋଟେ ଛୋଟ କାହାଣୀ କହିବି, ଆଉ ସେ କାହାଣୀଟି କହିଲା ପରେ ଶେଷ କରିବି। ଜଣେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାସ ବହୁତ ବାକ୍ୟ ପ୍ରଚାର କଲେ, କିନ୍ତୁ ସେ ବାକ୍ୟ ପ୍ରଚାର କରୁଛନ୍ତି, ଦେଖୁଛନ୍ତି ପ୍ରଥମ ଦିନ ବହୁତ ଲୋକ ଆସିଲେ, ଦ୍ୱିତୀୟ ଦିନ ତ ଟିକେ ଲୋକ କମିଗଲେ। ଆରେ କାଲି ତ ବହୁତ ଲୋକ ଆସିଥିଲେ, ଆଜି କାହିଁ କମିଗଲେ? ଆଚ୍ଛା ଠିକ୍ ଅଛି। ତୃତୀୟ ଦିନକୁ ଦେଖିଲେ ଆଉ ଟିକେ କମିଗଲେ। କ'ଣ ମୋ ବାକ୍ୟରେ କିଛି ଅସୁବିଧା ହେଇଛି କି? ମୋ ବାକ୍ୟ କହିବାରେ କ'ଣ ଭୁଲ ରହିଯାଇଛି କି? କାହିଁକି ସେମାନେ କମି କମି ଯାଉଛନ୍ତି? ଆଚ୍ଛା ଠିକ୍ ଅଛି, ମୁଁ ଯାଉଛି। ଆଜି ଗୋଟେ ଚିନ୍ତା କଲେ, ସେ ରାତିରେ ଚିନ୍ତା କଲେ, ଏଇ ଲୋକମାନେ ତ ଆସୁଛନ୍ତି, ମୁଁ ଗୋଟିଏ କାମ କରିବି। ସେମାନେ ଯେତେବେଳେ ଶୋଇ ରହିଛନ୍ତି, କେଉଁ ଜାଗାରେ ସେ ରାତିରେ ବୁଲିଲେ। ଯେତେବେଳେ ବୁଲୁଛନ୍ତି, ଦେଖୁଛନ୍ତି ଯେଉଁ ଲୋକମାନେ ଆସୁଥିଲେ, ଅଧିକାଂଶ ଲୋକମାନେ ଫୁଟପାଥର ଲୋକ, ଶୋଇ ପଡ଼ୁଛନ୍ତି ରାସ୍ତା କଡ଼ରେ, ରିକ୍ସା ଉପରେ, ଟ୍ରଲିରେ। ସେମାନେ କେଉଁଭଳି ଲୋକ?
किए कहला कदली वाला, किए कहला ट्रॉली रे जिनस माल नहीं कि जाउची। एही समय से चिंता कले अरे ओहो से माने सोईजन ठीक अच्छे मोर वाक्य शुणवे से कौन कले 5टी कंबल किणिले। 5टी कंबल किणी राति से गोटे लेबल लगेले। से कंबल भितर गोटे चिट भली अठारे लगेदेले आउ लिखिले मु तुमको प्रेम करे, मु तुमको प्रेम करुवा हेतु ए जगत को मु तुम मान निमंते आसी अच्छी। ईश्वर जगत को एड़े प्रेम कले जे से आपणार एकमात्र पुत्र को दान कले ताने जे कहीं तांका विश्वास करे से विनष्ट न होई अनंत जीवन प्राप्त हुए। 5टी चिट करदेले आ से कंबलर तले लिखिदेले, लिखिकी मारिदेले। आ राति से देखिले बहुत शीतरे से लोक माने थरुचंती। आ से गले जिते से निघर निदरे शोईचंती से कंबल से मानकु घोड़े देले। पलि आसले तांकर रूम को। जेतेबेले से पलि आसुचंती आ सकाळे देखुचंती से माने काढ़िकी से चीट सब पढ़ुचंती। से चीट सब पढ़ुचंती अरे ये कौन लिखाई आमर तो कंबल नाला आम थरुलु आमर गामुछा घोड़े आम शोलु अरे आमर किछि नथिला किंतु कौन लिखाई ईश्वर जगत को एड़े प्रेम कले जे से आपणार एकमात्र पुत्र को दान कले। ये जो बाबूटी आसचंती से प्रेमर वार्ता प्रचार करुचंती। आमे कौन तांको प्रेम करिचु कि आमे तो तांको प्रेम करि पारलुनु किंतु सी हमको प्रेम करी हमको खंडिए खंडिए प्रेम र कंबल देइचंती, गोटे गिफ्ट देइचंती। चलो आमे से बाबू को धन्यवाद दबा तांकर वाक्यर मनोयोगी हेबा एवं से सुंदर वाक्य कहउचंती आमे तांकर वाक्य सुनी सत्य ईश्वर को जानिबा। आज आम भितरे प्रभु से गोटे छोट पद न दे गोटे आमान को ईश्वर निगूढ़ वाक्य बाइबल देइचंती। प्रत्येक दिन आम पढ़ुचु सकाळु रात्रि पर्यंत आम फेरी पारुचु कि फेरी पारुनु। प्रभु आमान को केते अनुग्रह पर अनुग्रह ढाली देइचंती। कौन न देइचंती प्रभु हमको जहाँ मागिलो जहाँ इच्छा कलो जहाँ खोजिलु प्रभु सबू देदेले। तेणु प्रभु कतरे आमर समस्त भार देदेबा। प्रभु तुम्हें मते नियो मोर कार्य को नियो मते तुम्हें व्यवहार कर मु जपरी तुम व्यवहार गोटे उपयुक्त पात्र बा पात्री हे पारिबी। प्रभुंकर अनुग्रह नथिले आमे प्रभुंकर कार्य करि पारिबु नाही। गोटे जड़े जदि घरटीए ओलाए प्रभुंकर मंदिर को जदि ओलेब से भी प्रभुंकर अनुग्रह पाइब। जदि प्रभुंकर ये आमे अनेक समय देखि था घर मानक अलंधु हो जाई थाए किंतु प्रभु कहते तो हाथ में मुझे अलंधु सफा करने झाड़ू देची। आज हृदय रूपक आमान मंदिर भितर केते अलंधु अच्छी ताकू आमे झाड़ी झुड़ी सफा करि पारुचु कि। तेणु प्रभु डाकुचंती आमान को तू मो पाखक आ मु तोर समस्त प्रकार भार नेबी समस्त अलंधु सफा करदेवी तते परिष्कृत करी कौथरे झाड़ू रे नुहे मोर रक्त रे मु तते सफा करी तते उपयुक्त मोर मनोयोगी पात्र आ पात्री करी। प्रभु आम समस्त को आशीर्वाद करंतु। आम गोटे छोट गीत मोर भौणी मैंने अच्छा जीशु डाकती तोते यही गीतटी पदिए बोलिबे तापर आमने शेष करवा। शेष करने पूर्वर आमर भौणी की मुझे डाकिबे जीशु डाकती तोते यही गीतटी समस्त भौणी मान को मुझे अनुरोध करुच्ची बोलिबे। गोटे पद बोलिबा डाकती तोते
ପ୍ରିୟ ପ୍ରଭୁ, ତୁମେ ତୁମର ଆବରା ବାହରେ ଆମମାନଙ୍କୁ ଆବରି ନେଲ, କାରଣ ତୁମେ ଆମର ପ୍ରେମିକ ପରମେଶ୍ୱର। ତୁମେ କେତେ ପ୍ରେମ କରୁଛ, ତୁମେ ଆମ ଆଖିର ଲୁହ ପୋଛି ଦେଉଛ। ତୁମରି ଅନୁଗ୍ରହ ହେତୁ ଆମେ ଜୀବିତମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ନାମ ସ୍ଥାନ ପାଇଛୁ। ହେ ରାଜା, ପ୍ରତ୍ୟେକ ହୃଦୟରେ ତୁମେ କଥା କହିଛ ବୋଲି ଏ ବିଶ୍ୱାସ ଦେଲ। ଧନ୍ୟବାଦ ଦେ ପ୍ରିୟ ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ମାଗୁଅଛି, ଆମେନ୍। ଧନ୍ୟବାଦ ଭଉଣୀ। ଆଜିର ସୁନ୍ଦର ବାକ୍ୟ ନିମନ୍ତେ ଧନ୍ୟବାଦ ଦେବା ସାଙ୍ଗରେ ପ୍ରଭୁ ସମସ୍ତଙ୍କ ସହିତ କଥା କହିଛନ୍ତି ଏ ବିଶ୍ୱାସ କରୁଛି, କାରଣ ଏ ବର୍ଷ ଶେଷ କରିବାକୁ ଆଉ ଅଳ୍ପ ସମୟ ମୋ ହାତରେ। ସେ ଅଳ୍ପ ସମୟ ଆମ ପାଇଁ ବି ଯଥେଷ୍ଟ, କାରଣ ପ୍ରଭୁ ଯାହାକୁ ମନୋନୀତ କରିଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ତାହାକୁ ହିଁ ପ୍ରେମ କରନ୍ତି। ଆଉ ତମ ନିଶ୍ଚୟ ପ୍ରଭୁଙ୍କର ପାଇଁ ଏ ଶେଷ ଦିନମାନଙ୍କରେ, ଏଇ ବର୍ଷ ଶେଷ ହେବା ଆଗରୁ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କର ନିଶ୍ଚୟ ନିକଟବର୍ତ୍ତୀ ହେବା। ପ୍ରଭୁ ନିଶ୍ଚୟ ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରିବେ। ଏତେବେଳେ ଜଣେ ଭଉଣୀକୁ ଅନୁରୋଧ କରୁଛି ଆମମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ସେ ମାନେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବେ। ଶେଷରେ ସମସ୍ତେ ମିଶି ପ୍ରଭୁ ଶିଖାଇଥିବା ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ସାଙ୍ଗରେ ଏଲ୍ଏ ଚର୍ଚ୍ଚର ପାଳକ ଶେଷ ଆଶିଷ ପ୍ରାର୍ଥନା କରି ଆଜିର ଉପାସନା ଶେଷ କରିବେ। ଆମ ମଧ୍ୟରୁ ଜଣେ ଭଉଣୀ ପ୍ରାର୍ଥନା କରିବେ। Yes, Lord Jesus. धन्यवाद।
आमेन। प्रभु को प्रार्थना करिबा। हे आमनक स्वर्गस्थ पिता, तुम्भ नाम पवित्र बोली मान्य हो, तुम्भ राज्य आसु, जो रूपे स्वर्गरे सही रूपे पृथ्वी रे तुम्भ इच्छा सफल हो। आज आम को प्रयोजन आहार दियो, आमने जेपरी निज निज अपराधी मान क्षमा करियछु, सेहीपरि आमान अपराध सब क्षमा कर। परीक्षार आमान आण नाही, मात्र मंदरु रक्षा कर। जेणु राज्य पराक्रम गौरव सदा सर्वदा तुम्भर। आमेन। एतबेले पिता ईश्वर प्रेम, त्राणकर्ता प्रभु जीशु ख्रीष्टंकर अनुग्रह दया, पवित्र आत्मा चिरंतन शांति शक्ति सुमधुर सहभागिता आम समस्त संगे संगे थाई चिरमंगल उपकार करंतु। आमेन। धन्यवाद समस्त को।